ہماری طرف سے اور سما کی طرف سے آپ کو بہت بہت عید مبارک۔ تو ملک بھر میں خوشیوں کے ڈیرے ہیں، میٹھی عید پر میٹھے بول، ہر سو خوشیوں کی برسات اور چاہت کی مٹھاس ہے۔ گلے شکوے مٹ گئے ہیں، سب گلے لگ گئے ہیں۔ عید الفطر پورے مذہبی جوش و خروش سے منائی جا رہی ہے۔ کراچی، لاہور، پشاور، کوئٹہ اور اسلام آباد سمیت چھوٹے بڑے شہروں میں نماز عید کے اجتماعات ہوئے۔ ملک کی ترقی و سلامتی اور امت مسلمہ کے اتحاد کے لیے خصوصی دعائیں کی گئیں۔ صدر آصف علی زرداری نے نواب شاہ، جبکہ وزیر اعظم شہباز شریف نے لاہور میں نماز عید ادا کی۔ سما کی جانب سے اہل وطن کو عید کی ڈھیروں مبارکباد۔ پاکستان کی ترقی، استحکام و خوشحالی سب کی مشترکہ ذمہ داری ہے۔ مل کر انصاف اور پائیدار امن کو فروغ دیں، ملک کو خوشحالی کی راہ پر گامزن کرنے میں کردار ادا کریں۔ صدر مملکت اور وزیر اعظم کا عید پر قوم کے نام پیغام۔ فیلڈ مارشل سید عاصم منیر سمیت عسکری قیادت کی بھی قوم کو عید الفطر کی مبارکباد۔ کہا، فوج پاکستان کی عید کی اصل روح وطن عزیز کی خدمت اور دفاع ہے۔ اور وزیر اعظم شہباز شریف کا عید پر چیف آف ڈیفنس فورسز سید عاصم منیر سمیت عسکری اور سیاسی قیادت سے ٹیلی فونک رابطہ، عید کی مبارکباد دی اور نیک تمناؤں کا اظہار کیا۔ اعظم شہباز شریف کے عسکری اور سیاسی قیادت سے ٹیلی فونک رابطے، عید الفطر کی مبارکباد دی۔ وزیر اعظم نے چیف آف ڈیفنس فورسز فیلڈ مارشل سید عاصم منیر، ایئر چیف مارشل ظہیر احمد بابر سدھو اور نیول چیف ایڈمرل نوید اشرف کو الگ الگ ٹیلی فون کیا۔ عید کے پرمسرت موقع پر مبارکباد دیتے ہوئے نیک خواہشات کا اظہار کیا۔ وزیر اعظم نے عید کے دن اہل خانہ سے دور وطن کے دفاع میں مصروف افسران اور جوانوں کو خراج تحسین پیش کرتے ہوئے ان کی خدمات کو سراہا۔ وزیر اعظم نے سیاسی قیادت سے بھی رابطوں کا سلسلہ جاری رکھا۔ اسپیکر قومی اسمبلی سردار ایاز صادق، چاروں صوبوں کے گورنرز، وزرائے اعلیٰ اور مختلف سیاسی جماعتوں کے قائدین سے گفتگو میں عید کی مبارکباد دی۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو، سربراہ جے یو آئی مولانا فضل الرحمان اور صدر آئی پی پی عبدالعلیم خان، خالد مقبول صدیقی، ایمل ولی خان، خالد حسین مگسی اور چودھری صالح حسین سمیت دیگر رہنماؤں سے بھی ٹیلی فونک رابطہ کیا۔ ٹیلی فونک گفتگو میں باہمی نیک خواہشات کا تبادلہ بھی ہوا۔ وزیر اعظم نے اس موقع پر ملک کی سلامتی، ترقی اور عوام کی خوشحالی کے لیے مل کر کام کرنے کے عزم کا اظہار بھی کیا۔ سرحد پار سے دہشت گردوں کو ملکی سلامتی کو نقصان نہیں پہنچانے دیں گے۔ فیلڈ مارشل عاصم منیر کا دو ٹوک پیغام۔ سید عاصم منیر نے عید الفطر کرم میں فوجی جوانوں اور افسران کے ساتھ گزاری۔ ملک میں امن و استحکام اور عوام کی ترقی و خوشحالی کے لیے دعائیں۔ سپہ سالار نے آپریشنل کامیابیوں کو شہداء کی عظیم قربانیوں کا نتیجہ قرار دیا۔ افغان سرزمین پاکستان کے خلاف استعمال نہیں ہونی چاہیے، کسی کو ملک کی سلامتی کو نقصان پہنچانے نہیں دیں گے۔ فیلڈ مارشل کا طالبان رجیم کو دو ٹوک پیغام۔ سید عاصم منیر کا اگلے مورچوں کا دورہ۔ کرم میں پاک افغان سرحد پر تعینات افسروں اور جوانوں کے ساتھ عید منائی، گلے لگا کر مبارکباد دی۔ ملک کی سلامتی اور خوشحالی کے لیے دعا، جوانوں کے پیشہ ورانہ مہارت اور بلند حوصلے کی تعریف۔ آپریشن غضب للحق میں کامیابیوں پر شاباش دی۔ فیلڈ مارشل نے کہا، آپریشن غضب للحق کا مقصد دہشت گردوں کے نیٹ ورکس کا خاتمہ اور سرحدی علاقوں میں دیر پا امن یقینی بنانا ہے۔ پاکستان علاقائی امن و استحکام کے لیے پرعزم ہے۔ چیف آف ڈیفنس فورسز نے آپریشنل کامیابیوں کو شہداء کی عظیم قربانیوں کا نتیجہ قرار دیا۔ ایران نے جنگی صلاحیتوں کی دھاک بٹھا دی، دشمن کو بڑا سرپرائز دے دیا۔ پہلی بار 4000 کلومیٹر دور ہدف پر حملہ۔ بحر ہند میں ڈیاگو گارشیا جزیرے پر امریکہ اور برطانیہ کے مشترکہ اڈے پر بیلسٹک میزائل داغ دیے۔ ایران کی جانب سے اسرائیل پر بھی میزائلوں کی برسات۔ وسطی اسرائیل میں ایرانی میزائل ہدف پر لگ گئے۔ کئی عمارتیں تباہ ہو گئیں۔ ایران نے اسرائیل کا F-16 طیارے کو ہٹ کرنے کا دعویٰ بھی کر دیا ہے۔ ادھر عرب امارات نے مزید میزائل اور ڈرونز مار گرانے کا دعویٰ بھی کیا ہے۔ اور امریکہ اور اسرائیل طویل ہوتی جنگ میں حواس کھو بیٹھے۔ ایران کے نیتنز جوہری مرکز پر بمباری کر دی۔ عالمی ایٹمی توانائی ایجنسی کے مطابق ایرانی حکام نے جوہری مرکز پر حملے سے آگاہ کیا۔ حملے کے مقام پر تابکاری کی سطح معمول کے مطابق ہے۔ امریکہ اور اسرائیل نے تہران میں بھی متعدد مقامات پر بمباری کی، کئی رہائشی عمارتیں نشانہ بنی۔ شمالی شہر رامسر میں ایک بچہ والدین سمیت شہید ہو گیا۔ ایران میں عید کے روز بھی جنازے اٹھتے رہے۔ تمام شہروں میں عید کے بڑے بڑے اجتماعات ہوئے۔ نماز عید کے بعد شہداء کی نماز جنازہ ادا کی گئی۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے ایران کے خلاف جنگ ختم کرنے کا عندیہ دے دیا ہے۔ سوشل میڈیا پر جاری پیغام میں کہا ہے کہ ہم اپنے مقاصد کے حصول کے بہت قریب پہنچ چکے ہیں۔ امریکہ چاہے گا تو اسرائیل بھی جنگ ختم کر دے گا۔ مشرق وسطیٰ کے اتحادیوں کو اعلیٰ ترین سطح پر تحفظ فراہم کریں گے۔ صدر ٹرمپ نے کہا، آبنائے ہرمز کی نگرانی اور حفاظت ان ممالک کو کرنی ہوگی جو اسے استعمال کرتے ہیں۔
कहा जाएगा तो उन ममालिक की इस हवाले से मदद भी करेंगे। ईरान ने आपने हर्मुज़ को बंद नहीं किया, सिर्फ अमरीकी जंग से वाबस्ता ममालिक के जहाज़ों पर पाबंदी है। दीगर ममालिक को सिक्योरिटी खदशात के बावजूद सहूलत फराहम की जा रही है। तेहरान जापानी जहाज़ों की आमदोरफ्त में सहूलत देने के लिए भी तैयार है। ईरानी वज़ीर ख़ारजा का जापानी मीडिया को इंटरव्यू। अब्बास अरागची ने कहा कई ममालिक सालिसी की कोशिश कर रहे हैं, अमरीका ने संजीदगी जाहिर नहीं की। ईरान जंग बंदी नहीं बल्कि जंग का मुकम्मल और मुस्तकिल खात्मा चाहता है। जमानत दी जाए कि दोबारा हमला नहीं होगा, नुकसानात का इजाला भी किया जाएगा। खित्ते में तमाम मुसलमान ममालिक हमारे भाई हैं, हमारा आपके साथ कोई तनाज़ा नहीं। ईरानी सदर का ईद उल फितर पर मुसलमान मुल्कों के नाम पैगाम। मसूद पज़ेश्कियान ने कहा हमारे इख्तिलाफात से सहूनी दुश्मन को फ़ायदा पहुँच रहा है। अल्लाह से दुआ है ईद उल फितर हमें मुत्तहिद रहने की ताकत दे। रूसी सदर पुतिन ने ईरानी हम मनसब को ईद और नौरोज़ की मुबारकबाद दी। अपने पैगाम में रूसी सदर ने कहा कि मॉस्को तेहरान का वफादार दोस्त और काबिल एतमाद शराकतदार रहेगा। आगे बढ़ें और आपको बताएं, वज़ीर आज़म शहबाज शरीफ की मियां नवाज शरीफ से जाती उम्रा में मुलाकात, ईद की मुबारकबाद दी। मुल्क की मजमूई सूरत हाल पर तबादला ख्याल किया गया। मुलाकात में वज़ीर आला पंजाब मरियम नवाज भी मौजूद थीं। वज़ीर आज़म ने नवाज शरीफ को खित्ते की सूरत हाल और अवाम को पेट्रोल में दिए जाने वाले रिलीफ से मुतालिक आगाह किया। सदर नून लीग ने कहा अवाम को ज्यादा से ज्यादा रिलीफ देने की कोशिश करें। वज़ीर आज़म और वज़ीर आला पंजाब अवाम की मुश्किलात कम से कम करने के लिए भरपूर इक़दाम जारी रखें। वफाकी वज़ीर इत्तलात अता ताड़र कहते हैं वज़ीर आज़म ने कहा कि ईद पर अपनी कौम पर बोझ नहीं डाल सकते। हो सकता है आलमी मंडियों में तेल की कीमतें मजीद बढ़ जाएं। कौम मुत्तहिद होकर तेल की बचत के इक़दाम करें। वज़ीर पेट्रोलियम अली परवेज़ मलिक बोले पूरा खित्ता आग की लपेट में है, ईद के दिन हमारी खुशियाँ मधम हैं। वज़ीर आज़म इस बारे में बड़े फिक्रमंद भी रहे। उन्होंने कहा कि जी हम बिल्कुल किफ़ायत शारी सादगी को अपनाएंगे और अवाम पर बोझ नहीं डलने देंगे। सिर्फ वफाकी हुकूमत ने 69 बिलियन रुपीस दिए हैं अवाम पर बोझ ना डालने के लिए। ये बड़ा मुश्किल था, मगर वज़ीर आज़म साहब ने कहा कि मैं ईद के ऊपर अपनी कौम पर बोझ नहीं डाल सकता। आने वाले दिनों में ये हो सकता है कि आलमी मंडी में मजीद जो है वो तेल की कीमतें ऊपर जाएं। ये बचत अब हमें पूरी कौम को करनी होगी। यकीनन आज इस ईद के दिन हमारी खुशियाँ मधम हैं। वज़ीर आज़म साहब ने जो जुर्रतमंदाना फ़ैसले किए हैं वो बिल्कुल उससे मुख्तलिफ हैं जो इसी किस्म की सूरत हाल में 2022 के अंदर उस वक़्त की हुकूमत मौजूद थी। उसने जिस किस्म से इक़दामात किए थे और बग़ैर किसी तैयारी के मुल्क को दिवालियापन के नहज की तरफ ले गए थे। रावलपिंडी की अडयाला जेल में कैद बानी पीटीआई का उनके बेटों से टेलीफोनिक राब्ता करवा दिया गया। जेल ज़राए के मुताबिक बानी के बच्चों के साथ 25 से 30 मिनट तक उनकी गुफ्तगू जारी रही। जेल ज़राए के मुताबिक बानी पीटीआई के दोनों बेटे कासिम और सुलेमान टेलीफोनिक गुफ्तगू में मौजूद थे। बच्चों ने अपने वालिद से उनकी सेहत का अहवाल दरियाफ्त किया। बानी पीटीआई ने बच्चों से बात करके खुशी का इजहार किया। तमाम दरवाजे बंद हो चुके, अब बानी की रिहाई के लिए तहरीक चलाएंगे। चंद रोज में इसका ऐलान कर दिया जाएगा। चेयरमैन पीटीआई बैरिस्टर गौहर ने सड़कों पर आने का बिगुल बजा दिया। कहा दहशतगर्दी जहां से भी हो उसे रोकना पाकिस्तान का हक है। स्ट्रीट मूवमेंट की जिम्मेदारी सीएम साहब को दी गई है। अब सीएम साहब ने उसके एक हिस्सा का ऐलान किया हुआ है कि इंशाल्लाह ताला हम रिलीज़ के लिए तहरीक चलाएंगे। अब चंद दिनों में इंशाल्लाह ताला उसका बाकायदा अनाउंस होगा और उसकी प्रॉपर तहरीक इंशाल्लाह ताला शुरू होगी। जहाँ भी दहशतगर्दी को उसकी सदेबाप होने चाहिए। पाकिस्तान का राइट है अपना हक दिफा। हम मुतालबा भी करते रहे हैं और हमें तवक्को भी है कि तालिबान जहाँ भी हो जैसे भी हो, लेकिन हमारा उनसे ये मुतालबा ज़रूर रहा है कि पाकिस्तान ने हमेशा से अफ़गानिस्तान के दुश्मन को अपना दुश्मन समझ करके अफ़गानिस्तान के लिए लड़े हैं। तो हम तवक्को रखते हैं कि अफ़गानिस्तान की सरजमीन पाकिस्तान के खिलाफ इस्तेमाल नहीं होगी। लाहौर में चटपटे खानों के दौर चल रहे हैं। लाहौर से वेलरिंग एंजूस हमारे साथ मौजूद हैं। वेलरिंग, लाहौरियों के खाबे तो मशहूर हैं, शहरियों का किस खाने पर ज़्यादा जोर चल रहा है, ये ज़रा बताइए। जी बिल्कुल, घरों में दावतों के बाद शहरियों की बड़ी तादाद खाबों पर हाथ साफ़ करने के लिए मुख्तलिफ फूड पॉइंट्स का रुख कर रहे हैं, जहाँ पर बारबेक्यू, कढ़ाई और तवा पीस भी खाया जा रहा है और मुख्तलिफ खानों से लुत्फ़ अंदोज़ भी हुआ जा रहा है। तो इस वक्त मेरे साथ एक फैमिली मौजूद है जो कि खाना भी खा रही है, बच्चे भी उनके साथ हैं और उनसे बात करते हैं कि किस तरह से ईद को एंजॉय कर रहे हैं। सारा दिन घर में काम करके बंदा थक जाता है ईद का दिन। फिर रात को मैंने कहा हस्बैंड से नहीं, अब रात का खाना बच्चों के साथ बाहर ही खाएंगे। अच्छा, तो बस फिर इस तरह ईद का दिन तो बहुत अच्छा गुजरा। बच्चों की तो ज़्यादा डिमांड यही होती है पिज़्ज़ा बर्गर की, लेकिन बेगम का भी मानना है
तो इसलिए उन्होंने कहा था कि कढ़ाई खाएंगे आज। आपने इनकी गुफ्तगू सुनी, इनका यही कहना था कि बेगम और बच्चों की फरमाइश पर उनको यहाँ पर खाना खिलाने के लिए लेकर आए हूँ। और ख़ास करके ईद पर इसी तरह ही मज़ा आता है कि फ़ैमिली के हमरा, दोस्तों के हमरा बाहर मिलकर खाना खाया जाए और अच्छा वक्त गुजारा जाए। जी बहुत शुक्रिया आपका। इस्लामाबाद का रुख करते हैं तो इस्लामाबाद के शहरी भी मीठी ईद को चटखारेदार बनाने में जुट गए। अलीना शाहिद इस वक्त एक फूड पॉइंट पर मौजूद हैं, उनसे जानते हैं कि ख्वाबों में वहाँ पर क्या चल रहा है। जी बिल्कुल, जैसे ईद का पहला दिन है और सुबह से ही पूरा दिन मीठा खाने के बाद और इस्लामाबाद के शहरी मुख्तलिफ पिकनिक पॉइंट्स पर घूमने फिरने के बाद इस वक्त यहाँ पर चटखारे और नमकीन ख्वाबों से महसूस हो रहे हैं। और क्यों ना हो, ईद का मौका हो और बाहर से खाना ना खाया जाए ये मुमकिन भी नहीं है। यहाँ पर मेरे साथ एक फैमिली बैठी हुई है, ज़रा हम उनसे बात भी करते हैं, उनसे जानते हैं। मुझे ये बताइएगा, मैं आपकी तरफ ज़रा आऊँगी कि ख़वातीन की बड़ी कोशिश होती है कि ईद के दिन कोई काम ना करना पड़े, खाना बाहर से ही खा रहे हैं, तो कितना मज़ा आ रहा है? बहुत ज़्यादा मज़ा आ रहा है और ईद का दिन होता है तो उस दिन भी हम लोग किचन में ही जाएंगे, इसलिए हम लोग बाहर आ गए। मुझे बताएं, मर्द हजरात के इस बारे में क्या सोचा और कितना मज़ा आ रहा है, ईद को कैसे एंजॉय कर रहे हैं? मतलब बच्चे भी इंजॉय कर रहे हैं, वाइफ भी मेरी इंजॉय कर रही है, बड़ा अच्छा लग रहा है। बिल्कुल ऐसा ही है कि जो भी इंसान करता है वो अपनी फैमिली के लिए करता है और ईद का दिन अपनी फैमिली के साथ अच्छे से गुजारें और अच्छे अच्छे खाने खाएं और ईद को भरपूर तरीके से एंजॉय करें, यही ईद का मकसद है।